अरे बेहूदी लुगाई, तू कामचोर है। तेरा लिहाज शर्म सै कोन्या? के बात हो गई? यो देखिए माली लतड़ां में, माड़ी मोटी आव सै कोन्या इतना शर्म लिहाज की में। हाँ तो रह गया होगा, मैं तो सारे दाव धोए थे ध्यान ते। के आज आज रह गया, हैं? रोज का काम सै। बेशरम है, आंधे न्यू क्या तो लग्या है। तू फालतू ना बोले, बता दी, तेरी 20 बार बता रखी है ना, म्हारे बीच में बोलने की कोई जरूरत नहीं तने। तो कौन बोलेगा भाई? किधर दूं? घर आया हूँ, अरे गेल गेल आड़ै आए बेइज्जती करण नै। इसने कोनी शर्म है। बेइज्जती हो, हैं? बेइज्जती हो के तेरी? तो इतना गाबा, इतना काम और रह गया होगा थोड़ा बहुत मैल। मैं न्यू कहूँ, मैं जूते भी न्यू के न्यू पड़े सै। धोए थे जूते, क्यों और जराब, शर्म आवे तने? मैं न्यू कहूँ। हैं? एक दिन पर दिए बास हो जा जराबां में। अरे ना धोए तो धो ले तेरा हाथ को। तू रुक जा ना, तू क्यों जुल्म कर रही है? इतना तो माँ। तीसरे दिन का काम हो रहा है। बेहूदी का, अरे, अरे, बेहूदी। हैं? हैं? तू काए गए घरां की आए करी? ना माड़ी मोटी शर्म लिहाज सै कि नहीं? रोज को आओगी। घर में नाज नहीं जगवा, इतने लुगाई का पेटा नहीं भरेगा 1% भी। आगे ना सरक ले। चली जागी। तू चले जा। मैं न्यू कहूँ तू बीच में ना बोल्या कर माँ, तेरे तो 20 बार बता रखी सै, तने सर पर बैठा लिया। सारा दिन काम करा दो। के काम कर सके? सारे सोना ही मंडेर ला दी काम कर दे। देख कितनी बेचारी बनी सै, इतनी के सूधी सै तू। मेरा तो हो लिया दिमाग खराब माँ। ये रोज रोज के ड्रामे मेरे पास सहे जांदे कोनी। और आज मैं उड़ै चल्या जा हूँ, दाव फैसला हो जाएगा। के फैसला करेगा उड़ै जाकै नै? किमे करने तो कोनी देंदी माँ तू, जब तू मन्नै नहीं रोकै ना, उसके हाथे कोनी खुले। ले आ जाते छोरी नै थपड़ा दे है वे। तो भाई, वा पीटण के काम करती होगी। हाँ, पीटण के काम में वा करै है, तै के जाणै उसनै, और ना मैं जाणदा। आए माँ। आड़ै के रह के जा रही है वा। 24 घंटे तो बेचारी उनका काम करी जा है। तो फिर काम ना करेगी तो के करेगी? और काम में कर लेवे तो बात तो किस चीज की सै? बात काम की ना है। तो भाई क्या चीज की सै? तन्नै तेरी छोरी का कोनी बेरा के माँ, किसी आडी बात करण लाग रही तू? बेरा सै जदे कहूँ सूं, ओड़ै जाण की कोई जरूरत ना सै। मैं तो जाऊंगा। और जब तक अकल नहीं ठिकाणे ला दूंगा ना उसकी, इतना उल्टा भी कोनी आऊं भी। ठीक सै भाई, बढ़िया पहुंच और करवा रिश्तेदारां में बेइज्जती। बेइज्जती क्या होती इसमें? तो इज्जत रह जाएगी, तू उड़ै जाके पटेगा। या बेइज्जती कोनी, अक भाण पीटण लग रही है, छोरा घरां बैठा है, किमे करदा ही नहीं। तो आराम तै समझाया करें, और मैं आप समझा दूंगी, समझ में आई बात? तन्नै तो समझा राखी सै, जिसी तू समझाण आली है ना, उसा मैं देखूं, जुकर उसतै फोन पर बात करै है। तो क्या करूं, उसकी मेर ले लूं, ताकि वो अंबर मोड़े कर देवे? ना, उसकी क्यां नै मेर ले, तेरी छोरी ऊपर चली जा, जद बोलिए तू तो। बावली बात ना करया करे, और मन्नै बेरा सै तू किसकी बकैया बोलै सै। हाँ, या एक कसर रह रही थी सुणन की, मेरे घर नै और आग ला दी होगी उसनै। कोई जमाई तै भी इतना बतळाया करै के जितनी तू बतळावै है। आग तो बेटा घर में लागेगी, इसमें भी और उसमें भी, या खड़ी अर लंकणी। माँ, तू मन्नै क्यां तै कहै किमे भी? और तो किमे पांदा कोनी, रोकण का यो तरीका ढूंढ राख्या है। और आज डटूं कोनी, चाहे तो किमे कह ले। ठीक सै, फिर यो पड़्या रह, चला जा नै। बेरा सै मन्नै, या चम्मच आली बोलै सै भीतर मत है। काल सुंदर तै कही है, सस्ते फरड़े काटिए, इसे लिहाज से बात रहेगी यो पूरी। टिंगर कोनी डटदा के तेरे पे? के बात होगी? बात के होगी? उस बहू के इतने मारे सै, बिटोड़ा कम है, सारा गाम खड़्या देखै था जमा। और देख, बीच में मैं पड़ी तो मेरे धक्का मारया। बहू के मारे? हाँ, एक बार बुरसटड़ी सी ले रहा था, तन्नै बोल्या लखण कोनी, या बुरसट का मैल कोनी लिकड़ रहा, ना तन्नै जूते धोणे आंदे, तो धो लेगा फिर, के स्यान करे सै? ये छोरा दिन नाचै सै और गेली हमनै नचवावैगा। कै बै समझा लिया। दिन दिन कोनी, अर मन्नै लागै सै, वो बहू नै रोंदी रोंदी नै अपणे घर नै भी फोन कर दिया सै। ले भाई, हो गया कबाड़ा। देखिए तो, किस बळ ऊँट बैठेगा, मेरे तो समझ तै आती कोनी। इसका भाई आ गया ना बहू का, मैं तो नू ही कहूंगा, बेशक पाड़ भाई, भाई तो बेइज्जती होएगी, इसका दो तीन धोल मारेगा ना, जिब टिक जाएगा। मुश्किल तै परथाला होया था यो, हाथ पां जोड़ के ना, मैं किसे ढाळ घर बस जाएगा, बसा लेगा। इस छोरे नै हाथ लगा लिए म्हारै तो। इतना जोर जोर तै बोल रहा था, इतना जोर जोर तै बोल रहा था, मैं तो बस हैरानी रहगी। न्यू लिकड़ लिकड़ के भाजै, देही मैं तै। अरे डाट ले छोरा, मखा देही, एक मुट्ठी बेचारी की हाड्डी सै, इसनै मारण नै हो रहा सै जमा। अरे बुरसट की बात थी, एक मुट्ठी सर फालतू गेर ले रै, लिकड़ जा रै मैल, बुरस मार ले रै उसके बस, मतलब रोला करण की के जरूरत सै? तो मारया था, वा के न्यू सोचै सै, आ के मैल रह जाए, इस मारी मत न सुणनी पड़े। और रह गया तो रह गया, के बुरसट सै, दूसरी पहर ले, फेर धो देगी उसनै। फिर आराम तै भी तो बता सकै है ना ये बात है। उसका फिर राई का पहाड़ तो नहीं बनाना चाहिए। ये बार आधा गाम इकट्ठा हो जाएगा, ऊंचा ऊंचा बोलेगा तो उसका भाई आड़ै आके ना, बोलेगा तो। अगले की भाण सै, न्यू कौन पिटण देगा बता? ये तो तीसरा दिन बिटोड़ा हाथ दे दे उसका। चल। के चालूं? माले करम होगी, उससे पूछूंगा। मेरा तो जाडा चढ़दा आवै सै, तू चाल चाल हो रही सै। तू के करूं, तू नू बता। समझा ले एक बार। बेटा, आराम तै बात कर ले, देख गाम तमाशा देखै सै। आराम तै बात करण का आ गयो, हैं? यो गाम जब तमाशा कोन देखै था, जब म्हारी भाण के लागण लाग रहे थे, थमने कोन बेरा था, बोले थम? बेटा, भतेरा समझाया था, और छोटी मोटी बातें घर में हो जाए। रहण दे मौसा, या सारी इसी तिसी बिचौलिए की हो रही है, नाश जागा इसकी मौसी का, जिसने इसका रिश्ता करवा दिया म्हारे घर नै, और म्हारी आंखां पट्टी बांध दी। मैं कहूँ घणे कुर्त्या में तना लिकड़ै, समझ में आई बात है? नाश तो थमने मेरा कर दिया, यो कबाड़ ला दिया गैल, टीबी की मरीज या, कोई कोनी ओट री इसने, ओट रह्या सूं, मेरी छाती सै। या काम की ना काज की, ढाई मण नाज की, हैं? मुंह चो इसा अर पेट को इसा, खा जा गचड़ गचड़। काम का तरीका तन्नै ओट राख्या के? हाँ। हैं? शर्म आओगे मौसा इसने। अरे इस बेटा का ना अरे चवन्नी यो कमांदा नहीं, यो ओटणिया हो गया। हैं, खुद की जिंदगी दूसरा के टुकड़ा पड़ रही है। थारा कद कटोरा ठा के गए? म्हारै जाकर देखे, तेरी थोपड़ी नहीं तोड़ूं, के मुंह लेकर आओगा? एक छोरी घाल दी, वाए गलती कर दी हमने तो थारै। थारा सै भी के देण नै, नंगड़ सो थम 44 शेरे। एक आम की फटिया का वो बेंड़ दिया था, वो भी टूट लिया। फिर तो साहूकार था, और लिया वा, म्हारै भी सर सै। शर्म कर ले किमे शर्म है। हो गया चौड़ा खड़्या हो गया मेरा स्यामी, जीजा लागूं सूं तेरा, किमे माड़ी मोटी शर्म लिहाज होया करे। रुक जा, डटेगा, कौन डटेगा? बेबे के। उसका भी कौन रहा है? ठीक सै, और अपनी हद में रहेगा ना, ठीक रहेगा। दोबारा हाथ ठा दिया ना छोरी पे के, ठा दूंगा धरती पे के। और ऐसा जीजा दूजा। बेटा, क्यों मुंह लागे? चल रोटी राटी खा ले, चल। क्या की रोटी? यो खुआओगा के रोटी? इसा खुआनिया मेरी भाण नै खुआ ले सुख तै। उसनै कोनी, हमनै दोगे थम। भूखी सै तेरी भाण तो। भूखी है सै। हैं? समझ गया? रहण दे, थारे दांत मूसी आई थी आड़ै। म्हारा तो कैमरा तैयार ही है। ठीक है, उभार दियो। ये उभारणिया तो। 35 किलो वो। इब डटेगा, कौन डटेगा? डाट ले इसनै मौसा, डाट ले। 35 किलो की आई थी, 46 किलो ही करा किसे। हैं? नू कह बोला, ठा दूंगा, पराल का गद्दा सै उठा देगा तू। घणे आवें ठाणिये तेरे बरगे। बेटा, लड़ाई बुझा कर करया ना करे, नू देख ले, रिश्तेदार आ रहा है। छोड़ा ना मौसा। यो भाई, मन्नै एक काम करिए, बाहर मिलकर काढ लिए। क्यों गाम में बेइज्जती कराओ तेरी भी? बेटा, चाय तो पी। रिश्तेदार पिट गया। आजा, ना रहने दे बेटा, बता दी है तेरे तै। बोल, बोल, अरे जीभ ना फालतू बोली, बता दी तेरे तै। गरेओड़ा बता, मन्नै पीटेगा यो, हैं? और इबके बेइज्जती करण में तन्नै कसर छोड़ दी। सारे पड़ोसियां नै सुण्या, तू कुकर दंगा ल्याया आड़ै। बणाऊंगा तन्नै ठीक, मौका लेण दे म्हारा एक बारी। आगे, के रहा? के रहा था? बेशरम आदमी है, शर्म तो कोन्या है। दबड़का के तो खूब आया हूँ। उसका बाप नै भी, उसनै भी। ऊपर तो फिर नू कहण लग जा, बटेऊ लागूं थारा। तो बटेऊ हो तो के सिर पर चढ़ कर नाचेगा? एक बात बताऊं, मन्नै इसा ढंग लाग गया, छोरी घर नै ल्याणी पड़ेगी। पार कोनी पड़ै। ना, ना। मार गिरेगा वो। तो मेरी ये दाब नहीं मानता, उसकी एकली के मानेगा? नू तो सही कहो आप, जे नहीं मानेगा तो घरां तो ल्याणी ही पड़ेगी। ल्याणी तो पड़ेगी। अर खूब कही थी छोरी तै, मखा गेल्या चाल, कोनी मानै। अर माँ नू कहै, तेरी भाण में कमी है। कमी होवा तो मेरे गैल पावा। इब भी नू बोली, कोई बात कोनी भाई, तू जा। तो वा तो सही है कहे बेचारी, उसनै अपणा घर बसाणा दिखै है। पर एक बात कहूँ, उस बटेऊ नै उसके घर के इतनी शह कोन दे रहे होंगे जितनी अपनी माँ दे रही है, हर बात पे बढ़ावा देवे उसनै। मन्नै भी बेरा इस बात का। हाँ, तो फिर इसनै समझाओ नै, उड़ै जाके बांगड़ बजाए तो के होवै है? या कौन समझै? मन्नै तो नू ए कोन बेरा पाट रहा। इसनै अपनी छोरी क्यां तै कोन दिखती। के बेरा, के चाल रहा है? रोटी ले दे, उड़ै तो खुआई दिए परांठे। चाय बना दे पहला। ले दे, किमे ले आओ। काजू भी थे इसमें, सारे खा लिए के? ना, काजू ना खाए मैं, अलमारी में पड़े थे, मैं खराब हो कई दिन हो गए। ना, ठीक करया। वो दिन तम पियो थे जब लाए थे। खराब ना होण दिया कर चीजां नै, गेल की गेल अपणा निमटा दिया कर। खा लो तम। ना, मैं तो कोनी, मेरे जाड़े दांत कोनी रह रहे। क्या तै, क्या हो गया? जाड़ दुखे थारी? हाँ, इलाज करवाणा थोड़ा, हाँ। वो आरसीटी होया के होया करे। उन्नै छोड़ो ना। यो अपणे रह यार, यो भोंद गाम में घणा बढ़िया डॉक्टर बतावै है। मेरी बात सुण, जिसी तू हो उसी तू सलाह देगी, और 100 रुपया तू मन्नै डॉक्टर बतावै है, हैं? हाँ, तो पुराणा है। जो मैं कहूँ उस बात पर गौर कर ले। थारै घरां फोन कर ले, तेरी माँ धोरै। क्या तै? मेरी माँ नै कड़ै जाड़ दांदां का ज्ञान है? अरे कोन्या पड़वांदा तेरी माँ पै मेरे जाड़ दांद में। पीसे की जरूरत है, 60,000 रुपये चाहिए हैं। जाड़ां के 60,000 रुपये लागेंगे? अगली बात नै तो रहण दे, जितना कही है ना उतना सुण ले। तो पूछूं तो हूँ, जाड़ां का इतना खर्चा कद लागण लाग्या? पड़ी रहण दे फिर, अपणा को हल्की फुल्की चीज खा लिया कर, 60-60 हजार रुपये लागेंगे, बता। तू तो किमे लेगी, इतना तेरा बात समझ में कोनी आवे, जमा हल्का में ले रही है बात ने। तो मैंने गलत के कहा इसमें? पूछो तो कि 60,000 क्यां में चाहिए, जब जाड़ा में चाहिए तो टाल कर दे। जरूरत तो मन्ने तेरी भी कोनी, छोड़ आऊं थारे घरां। किसी बात करो हो, भला घरां छोड़न खातर छोरी थोड़ी ब्याही जा है। यार, तू इसी ए बात करया करे, ठीक है, और सीधी सीधी बात करूं, वो तेरे समझ में भी कोनी आंदी। मेरे सारी समझ में आ रही है। पर बताओ तो, अगर ये मेरी माँ ने कहूँ भी गी, तो अगली पूछे तो गी, क्यां में चाहिए 60,000? और चल छोड़ो, काम जहर लेके खाऊंगा। हाँ, तो काम अपना है, तो अपना कमाए काम चालेगा ने, माँ पे क्यों तू वकील ना बने घणी, कमाए काम चालेगा। क्यां तै, वो तन्ने कोनी कमा रख्या, हैं? घणे तो 10-15 साल तो कमाई तेरे बाप के, और प्रॉपर्टी में सब के में तेरा हिस्सा कोनी उड़े। कमाई ने के कमा दिया, मैं उड़े दिहाड़ी पे जाया करती। देख स्याणा, और दिन से भी तन्ने कही जब भी मैंने फोन करया, माँ धोरै 25,000 रुपये भेजे थे, वे तो तन्ने उल्टे दिए कोन्या, दोबारा तू 60 मांगण लग गया। क्यां तै पेड़ लाग रहा उड़ै आंगण में? अरे, उतरा नास जा उतरा। मैं उन नंगड़ा धोरै, मतलब उल्टे पीसे देण खातर पीसे मांगू हूँ। अच्छा। भिखारी सूं कोई मैं? एक बात बता। अच्छा, तेरा उड़े। तीसरा दिन मांग तो तू कर, भिखारी आगले, भिखारी तो तू होया ना फिर। घणी फालतू जबान ना लड़ाओ, तेरे बता दी है, बंद कर ले तेरी चोंच ना रे। हाँ, तो चोंच तो कोन चालेगी, तू उल्टी बात ना करया कर। न्यू कर, खड़ी हो। क्यां तै खड़ी हूँ? खड़ी हो। क्यों हूँ? तेरी जरूरत है कोनी मन्ने आड़े। अब मैं कोनी। मेरे सभी छोड़, छोड़ मेरा। क्यां तै छोड़े तेरा हाथ है? हैं? क्यां तै छोड़े? मार नहीं देगा, मैं पहले बताऊँ। मार दे पहले। नहीं, मैं नहीं दे। के फिर क्या कर रही है? हैं? लाग जाएगी चरित्र खड़ाण खातर। नौ नौ हाथ के आंसू गेरेगी, थोड़ा बढ़ा दिए। तो एक दिन मार अंदर मन्ने, संकट ए कर जा तेरा। अच्छा, मैं मार के मोटर टांग भी दूंगा तन्ने मैं। कदे हल्का ले रही हो तू मन्ने, बहुत खतरनाक आदमी सूं मैं। सही है, तो जल्लाद है। हाँ, मैं जल्लाद बना देख्या नहीं बे मेरा। ये देख मुंजा, और ना फोन करो रुपया खातर। तू फोन कोनी करे? करो। बेशक मार। मैं को तेरे देवते, खड़ी हो। क्या करेगा? गलत करा जी तो मार देगा, कितने फोन करूँ? जी तो, जी तो, पंखा टांग मार दे, बता दी तरती मैं। टांग दे। कम से कम इसने रखते तो पीछे छूटेगा। ब्योंत दी लुगाई देख, घर के इतने अच्छे लागे सै, मरण तैयार हो रही है। और खसम फद्दू, क्यां तै भाई? खसम ने कदे काम तो ना करे, अच्छा है। पर तू बना ओट राखी, हैं? यो छाती पे छड़ा गाड़ रखा, कम से गयो। चाहे कितनी ही कह ले, कितनी ही मार ले, आगे ते गलती करूँ कोना मैं। अपने घर ते एक भी पैसा ना मंगाऊँ। तन्ने वा ए राखणी है, तू रह न्यू ही। कदे लिया हो तू सब किमे, हैं? कोन जान तू, अर ना तेरी माँ ने कहे, मैं जाऊंगा ही। अर मैं देख के ले आऊं तै। दिमाग खराब है के, तू मेरे घर आ जाएगा? इतनी तो बात 60,000 की थी, न्यू देख के कर क्या हूँ? और सुधर क्यों ना जाता तू? तू सुधर गई आज थी, हैं? सुनिए तन्ने मेरी को बात है। भाई खड़्या कोन डांगरां ने संभाल ले, एक आधा काम कर लिया कर। राम राम। राम राम बेटा, राम राम। ठीक सै के? हाँ, आज माँ कती बढ़िया। चलो, सालो। नाटगी वा, ले आऊं था मैं। न्यू बोली, मेरा जी ना करता घर छोड़ के जाण ने। मैं तो साफ कह दी, माँ देख भागवान, तू चाल चाहे ना चाल, मैं तो 5-4 दिन डट के आऊंगा देख। सही करे बेटा, पाड़ा आगे, उसका तो ऊँ भी जी ना करे आड़ै आण ने। फिर इसकी कौन सी जड़ गड़ रही आड़ै? बिना छोरी यो डोके लेणा है। छोरा जमाई है इस घर का, रूस अर बोल ले। ना, डोके के, या गोखड़ी चढ़वाए दे, म्हारे भी देणा हो जाएगा। आदमी की जिसी नीत होगी, उसी ए बात करेगा। छोरा। तीसरी बात में नीत आएगी आगे। मैं कहूँ, चुप रहा कर तू, घणा ना बोल्या कर। अर ना, मेरी के नीत आगे आगी। तू ये कह के डोके लेणा था, डोके घरां होंगे तो आड़ै आण की टाल कर दूंगा। बेटा, क्यों चिंता कर रहा है? तन्ने बेरा सै, इसका किसा स्वभाव है, क्यां ना मुंह लागे सै। बैठ जा। मेरा ए खराब सै। ले। सुभाव तो तेरा अर इसका सही है। मैं न्यू कहूँ, तू चला जा ना, पिट के जाओगा मेरे तई। पिट का तो टाइम बताओगा, कौन जागा? सुन। छोरा, तू घणा नहीं बोलने लग गया आजकल? उस बहू ने भेज दे एक बार। हाँ। मधु है। इस गलीज की परछाई कोनी पड़न दूं मेरी बहू पे, समझ गई? बहू ने भेज दे। के बात? आए गए की इज्जत कोनी? मैं न्यू कहूँ। का है? क्या कहते रे? क्यों जाओगी इस घर ते? क्या करणा ही तू? बेटा चाल उठी। माणस की इज्जत करया करे। हाँ तो माणस कोन तो? थारे की ढाळ आए देख से, कोनी इज्जतदार घर की है। करे, माणसां की करे। भुजिया ले आऊं तेरी खातर। ले, भुजिया या पैक ले लेगी। पसंद सै इसने, खाटी मीठी भुजिया सै। इसकी पसंद ना तो रहण दे, जो म्हारी भाण ना पसंद है, उसका बेरा पाड़ ले। होगी तेरी बकवास पूरी, हैं? तमाकू की पायत हो ना, दो पतंगे गेर ले, हुक्का पीऊंगा। पतंगे तेरे ऊपर नहीं गेर दूं, ये होगा हुक्का। ससुराल मार। मैं न्यू कहूँ, ये छोरा इतना बोले है बहू, उरे नै, कड़े थोबड़ा सा के जाओ तू। के बात? नू कोनी बेरा, घर में जमाई आया करे, कुकर इज्जत होया करे। हाँ, तो चाय पानी बना के ले आऊं मैं? चाय पानी ने छोड़ तू, एक काम कर, ठंडा मंगा ले और रोटियां मने। हाँ, ठंडा लेण तो वो ना जावे, मैं जांदी अच्छी लगूंगी के गली में? तो बालकां ने भेज दे किसे ने। रहने दे जो ठंडा, मधु, चाय बना ले। और सुन, कम करिए थोड़ी। ठीक सै या बात तो, रोटी चढ़ा ले, हलवा बना लिए, खीर बना लिए, अर एक काम करिए, पनीर मंगा लिए बालकां तै और पूरी तरवा लिए। मैं बालकां ने किसके पकड़ के ल्याऊं मैं? अच्छी बावली बात करे तू। ये तो गली में रुक्का मार ले ने, अपने खाण की चीज तो बड़ी मंगा ले तू। ना वो छोह म्ह होगा, मैं गली में रुक्का मारूं तो। मैं न्यू कहूँ, इस बहू ने जीना हराम कर रखे सै मेरा, है बेस्या तू। ये कमी आपने छोड़ रखी जी, करड़े कोनी करो इनने जमा भी। बेटा के करूं, खून पी रखे इन दोनों ने मिलकर ने। मैं तो न्यू कहूं माँ जी, अपने हाथ में सोटा रख्या करो, जिब सीधे होंगे ये, ना न्यूए छाती में पाल आवेंगे। बात तो सही कहे बेटा, हाथ में सोटा राखना पड़ेगा, जदे काबू में आओगे ये। और तने एक बात बताऊं बेटा, छोरा तो मेरा शरीफ सै, या सै चंबो चाली, नाश करे सै या घर का। मन्ने वो बेकार लागे सै, अर या मधु ठीक लागे सै। किते नहीं बेकार, भोला डोला सा मेरा छोरा। मैं न्यू कहूँ इसका भीतर में बड़ बड़ का बोल रहा बेटा या। भोला डोला कोनी, असली छोरा का जाणा सै यो। सुणावे कोनी, न्यू कोनी लागे, इन्हें बता जी जा रहा घरां, बाकी मैं चाय पानी धोरै बैठा, होक्का पानी देखा कोनी, कुकर लिकड़ गया, बता। कोई बात लिकड़िया करे कोई। मेरी बात सुन, होक्का तो मैं भरवा दूंगी तेरे खातर। न्यू बता, के खाओगा? चा होया करे, बटेऊ आया है ससुराड़ में, ठीक है, साले सपटे धोरे बैठे हैं, तासा ही बाजी मारे, वो सिस्टम में कोनी रह रहा, बता। चिंता ना कर, मैं आप समझा दूंगी, ठीक सै ना? और लिया, मैं तेरा खातर ना घी बूरा लेके आऊं, वो खाइए। हाँ, ले चाय का भी के करेगा बाद में। ये लत्ते कढ़वा के थोड़े प्रेस कर। क्या बात होगी? हाँ, वो पट्टा बांध लिया सर में। सिर सार दुखा, गोली ले ले। सिर तो आपे दुखेगा, सारे दिन की लाग रही हूँ नौकरां की ढाल। काम तो करना ही पड़ेगा, तो काम की तो माँ तै कोनी कही जा। तो मन्ने तो या बात ना कही, वो थारे बटेऊ ने दुखी कर राखी हूँ। वा माँ कदे उस खातर गरम रोटी बनवावे है, कदे न्यू कह पूरी तार दे, कदे हलवा कर दे। मैं तो यही काम करने खातर रहगी बस। मन्ने तो इसा लागा वो आड़ै आया देही बनाण सै, घर ना तो उसका किमे सै नहीं। छोरी की उन्ने बिराण माटी कर दी। अर आड़ै मेरी कर दी। खंदा दे नहीं सनाड़ी, क्या तो डाट रख्या यो। तो खंदान की क्या, देख्या कोन था, आया था जद ताड़ू था मैं। बाटे देखूं था मैं तो बस। हाँ, तो माँ ने कि मैं इसा हो जा, बोलण तो गा जाऊं। हाँ, तो के तो माँ ने कह दे, मेरे पे ना बने इतना काम। ना बने ना, झोला ठा, आ जा। माँ ने देखूं मैं कै दिन करके दे देगी इसने। फिर तू एकला दुखी ना हो जाएगा मेरे पीछे ते? अरे तो मैं चाल पड़ूंगा थारा, जद यो मेरा आ सका है तो मेरा क्या हो रहा है? ना, इतने दिन बटेऊ भुंडा लाग्या करे ससुराड़ में। मेरा कोनी ससुराड़ में भुंडा लागा, थमने भुंडा लागू मैं। ए भगवान, के करूं मैं? तो मैं परेशान हो ली। ये बिस्ती छानी गेरो। के देख कैसा, चाल बदलूंगी तेरा खूंटा। के करे सै? के मैं ना माँ इन्ने बांधू, चर लिए। अर कित सै टिंगर? आ लिया? कोई आ लिया माँ, अबार तो तमने घरां नहीं दिखा। तो जा कित रहा सै वो? तने नहीं बेरा? ये बेरा होंदा तो मैं क्यां ने पूछूं रे? म्हारा घरां जा रहा है। घरां? घरां के लेण गया? मन्ने ना बेरा, कल मेरे ते कह था, बोला फोन कर और अपनी माँ पर 60,000 रुपये मंगवा। हाय माँ, मेरी माँ के सरकारी नौकरी लाग रही है, एक मेरा भाई लाग रहा है, मैं कित्ते मंगवा दूँ? और जे लाग भी रही हूँ तो भाई अपना खातर कमाऊंगी। वे मैं नाटगी तो धमकी दे के गया है। अक बोला मैं जाऊँ, मैं देख कर ल्याऊँ। अच्छा, न्यू कह पीपल का पेड़ बो रख्या सै, जड़ काई जाएंगे और पीछे आ जाएंगे न्यू कह। ये बात तो माँ वो जाने है। के जाने, बेशरम सै, शर्म तो आंदी कोनी। अरे तैं जा रही होंदी तो तेरे गेल भी इतने दिन भी क्यूकर? बटेऊ तो राते भर डट्या करे, न्यू कोनी उड़ै पीढ़ा घाल के बैठ जा। मन्ने तो सबेरे अलमारी देखी सै माँ, वो एक आधी जोड़ी कपड़े पड़े हैं और सारे घाल ले गया। मन्ने तो ऐसा लगा है घणे दिन खातर गया है। तेरे बाबू ने कही तो न्यू थी, अक नौकरी ढूंढ ले बेटा, नौकरी की बजाय ओड़ै पीढ़ा घाल के बैठ गया। वो शर्म ना आई इसने, बेशरम ने। माँ, जे नौकरी कर ले तो यो घर नहीं सुधर जा? यो घर सुधर जा, पीहर में मेरी इज्जत हो जा। पर ना, उसने तो वह काम करने हैं, जण तो मेरी ही नहीं हो। आड़ै तो करा करदा खराब माटी, सारा कुणबा नै बेरा है, क्यूकर काट्या करदा। अरे बूढ़ा, उड़ै भी वह बेइज्जती करवाओगा। बेइज्जती करवाओगा, और के बाहरल्यां नै कोन दिखेगी? क्यों इतने दिन हो गए आड़ै बैठे ने, के कहेंगे वह लोग ओड़ै कहीं? हाय माँ, तो बाबू ने क्यों ना कहंदी? छोरे जब बिगड़ा करे, जब उनके सर पर बाप ना हो। कोई बात कोनी बेटी, तू आ लेण दे तेरे बाबू ने, आज इससे बारे में ही बात करूंगी मैं। यो तो जमाए सिर पर कहने खेल गया। मेरी तो जिंदगी जमा खराब कर दी। वो तो दिखणे लाग रही है बेटी, फेर के करूं, हाथ तोड़ूं, पैर तोड़ूं, सत्यानाशी जाम गया। न्यू कहा करे, निकरमा जाम जा, निकरमा जाम जा, उगदड़ा पड़्या करे, मेरा तो जाम गया। हाय माँ, हाथ पैर टूट रहे हो, अपना आदमी ना सह तो ले, पर इसका के करूं? तो मन्ने अपनी मानता है ना हो जणू। यो किमे ना माने बेटी, अर तू है ना घणा छोटा जी ना करे। इन भैंस्यां ने पाणी प्या दे, अर आ जा है दिखा, वो भी बेरा ना कड़े जा रहा है, चाल के न खेत में जा रहा होगा। चल तू करा, मैं प्या के आऊं इन्हें पाणी। ठीक सै, तावली आ जाइए। हाँ, ये बस। पाणी गेर दूं पौध्यां में सही सै, ना तो जाडा में सारे पौधे सूख जाएंगे। जाडा भी कड़वाल सै। जाडा तो कड़वाल पड़े सै। फिर मैं न्यू कहूं सूं, रोटी ठंडी हो सै, वे भी खा ले। इब तन्ने बेरा सै, देख, सारे रूख सूख गए, ये सारे हम खोदी काढ़ी है। रोज पाणी गेरूंगा ना, जिब जाडा तै बचेंगे ये। ये बात तो ठीक सै। वा बाला आई थी, बोले मुकान जाणा सै। तू बावली हो रही सै के? बाला तै कह दी मुकान जाणा सै। तन्ने नू कोनी बेरा, मेरा मामा मरया ना, जिब बाला तै मन्ने कही थी, नू बोली हमने तो घर में घणे काम सै, नाटगी वा जाण तै। फिर तै भी उसे बरगा बणेगा के? अर जे नहीं जागा ना, तो सारा कुणबा तेरे ऊपर थू थू करेगा। छोरी का काम सै यो, कोई और किसे का कोनी। न्यू कहा करदे गीली करे, पाप पुण्य तै के डरे। बाला जिसी करेगी ना, उसी आप ही कर देंगे। छोरी का काम हो, चाहे बेशक ना हो, ठीक सै? बावली बातां में किमे कोन धरया, ठीक सै? अर आगन हो ले, जा आइए। अरे मेरे फूफा भी मरया था, जिब भी बाला ना गई, तू नू बता दे, म्हारे छोरी कोनी की मेरी बुआ। ठीक सै, तन्ने तो ये आवे सै बस, ये घाल काढ़, कालड़े बालड़े इनमें, जिबे तो तन्ने तेरी औलाद ना संगवाई गई, आज हो रहा है बिरावन। मन्ने दोषी मानना है, जाम्या तन्ने था, हैं? फेर जाम्या मन्ने था तो, बोले माँ पे पूत पिता पे घोड़ा, घणा नहीं तो थोड़ा थोड़ा, गुण तो तेरे ले आ रहे हैं ना उसमें, तू कहना माने तो वो माने। अरे मैं तो दिन रात खेतां में पड़्या रहूं सूं, अरे बालक सै ना, माँ धोरे घणा रह्या करे। स्याणा ना बणा घणा, ओ सुसराड़ बैठ्या सै काल की। सुसराड़? हाँ, तै तो जा रहा था खेत में पाणी लाणे, अर शाम ने घाले गाबा अर अपणा चल गया। बहू नहीं बताई मेरे ती तो सवेरे। ले भाई, जमा खराब माटी करवावै है छोरा। अर खराब माटी कोनी, इब नू बोली, बोल्या माँ, नू बोली 60,000 रुपये लिया थारे घर तै, अर तू नहीं ल्याओगी ना तो बोल्या मैं जाऊंगा उड़े। क्यों, अपणा काम धंधा क्यों ना टोया इसने? 60,000? 60,000 रुपये मांगे सै उस बहू पै, नू बोली मैं कित्ते ल्याऊं? मेरा तो भाई का कोनी ब्योंत, अर साची कह सै, सिर पै बाप ना बता। तो वा कित्ते देंगी वो अगले, नू बता। वो चल्या गया इब जमाई उड़े। ले भाई, अरे मैं तन्ने कहूं सूं, छोरा ने ना घणे दिन घाल दी म्हारे घर में, इसी बात ना होया करे। अरे जमा इसा दिमाग तो जमा कोनी यार, वो जागा पैसे मांगेगा, के म्हारी इज्जत रहेगी, के इसकी मांगणी की ओड़ रहेगी, और कितने दे देंगे बेचारे, ढूंढ बेच देंगे इस खातर है। इज्जत बेइज्जती तो अगला समझे ही कोनी, के इज्जत और के बेइज्जती हो, जै या बात समझण लाग जा तो घरे ना बसा ले यो। मैं इसने बेदखल कर दूंगा, फिर तू नू कहोगी के बणी, एक सै ना पड़्या रहेगा, एक सै तो। बेदखल करया तो है, इस बहू ने क्यां में बाड़ेगा, इस दो आंगल की ने, इसका क्या कसूर है बेचारी का? तो कुंगर मानना भी तो, नू तो बता फिर तू दे। समझा दे उसने। कि समझाना सै, अपना काम करना चाहिए, दुनिया टाबर कमावै है। लठ ठा ले सिर तै ऊंचा और टकणिया पे दे, मेरे बरगी मार दी तो लागेगी भुंडी। ठीक है, न्यू नहीं तो न्यू आ जा भाई, न्यू कर लाइन में। लठ ठाणा पड़ा, न्यू काम कोनी चालै, ले आऊं तो। ठीक सै, चल। ठीक है। और न्यू कर, खा के रोटी और चल्या जा उनका गेला। ये किसे रोटी भावै, इतनी सी बात बता दी मैंने। रोटी तो खाणी पड़ेगी, मरदे होण तो टूक घालणे पड़ेंगे पेट में। हाँ जी, ओ मधु जी, थोड़ी कॉफी ले आओ ना बना के ने। अपने कॉफी के पाउच कोनी हरीश जी। पाउच ही कोनी घर में? ना। फिर सोनू होगा आड़े, दुकान पर भेज के मंगवा लो। वो ठाली कोन्या, काम जा रहा है किते। ठाली ने कोसा तहसीलदार लग गया हो। देख लो, को बालक होगा। तो थम चले जाओ, गात नहीं ला लो अपना ना, 24 घंटे इस खाट पे पड़े रहो। मैं अच्छा थोड़ी लागूंगा, ससुराड़ में आ रहा हूँ, आड़े मेरा मामा का थोड़ी आ रहा हूँ मैं। हाँ तो काम लाग रही हूँ मैं, पाछे देखूंगी। एक बात है सोनू, बैठ जा रिश्तेदार। देख बा, पीसे सै खुले किमे, वो कॉफी का पाउच लिया रे को दुकान पर है। पैसे तो इतने खुले हैं जी, एक जोड़ी पैंट बुशर्ट दुआ दूंगा और 1100 टिक्का करके दुआ दूंगा, जे ढूंढ तो जांदा हो तो। मैं तो न्यू सोच रहा था, थारा नाश हो लिया, घणा टाइम पर चीनी पांदी नी, थारा पत्ती पांदी नी। आज कॉफी पीने का जी करया था, उसका ही प्रबंध कोनी थारे तो। नाश इब तो होया कोनी है, दो तीन दिन और डट गए तो जरूर हो जाएगा। खुद का तो बसाया जांदा नहीं। अर मेरी नाड़ा काम करवा करवा के घीस दिए। माँ, कहना के चाहवै है? मैं तो आराम तै बतलाण लाग रहा हूँ, हैं? तेरे जीजा साला आली शर्म ए कोनी ना, अर तू सर पर चढ़दा हो है, के मतलब होया यो? कै एक दिन शर्म रखां, हैं? आँखां मां घाल के बोलण की औकात उसकी होया करै, जो अपनी हद में हो। अर तू अपनी सारी हदां तै बाहर सै। क्यां तै हूँ? क्यां तै क्यों के? हैं? वो छोरी के फोन आण लाग रहे। फिर? हैं? जांदा क्यां तै कोनी अपने घर नै? एक बात बता। के चाहिए तन्नै आड़ै, नू तो बता दे। मेरे एक बात समझ में नहीं आई। मैं माणस का थोबड़ा देख के बता दूं किस बड़ चल रहा है। तू कोनी बता सके, रहण दे, इसा काशी जी कोनी पड़ी कह रहा तू। ठीक है, मेरे एक बात बता दूं, 4 दिन में थारी छाती भर ली, अर मन्नो कबाड़, तेरी बेबे, हैं? कै दिन तो ना मुंह ना संभाल ले, ना इसा कबाड़ बनाऊंगा। कै दिन तो उठ रखी सै वा। समझ गया, कबाड़ी भी नहीं होता तन्नै, कदे बहम हो। फालतू नहीं, मेरा आगे बता दी है। बताऊं? बराबर का हक सै इस घर में मेरा। फिर ले ले नै। ठीक है। अर खबरदार सै, आगे तै मेरी बहू तै किमे काम की कह दी है तो, अर किमे कहा ना, मुस्टे आली गोली घोल के दिए नै, कटा इसका कलेश है। अरे तेरा नाश सतरा, तू तेरी बेबे का सुहाग नू उजाड़ेगा के तू? तू तो जमा घरेड़ आदमी पाया, खानाबदोश जमा। तेरे तै भी नीचे है। हैं? अर भीतर चल, कोई जरूरत नहीं है इसका किमे करण की, समझ गया? नहीं, यो मतलब क्या है? सुनी कोनी एक बार की? मैं नू कहूँ, मेरे गैल खसिया ना पाड़े, तेरी बता दी है बात सोनू। तन्नै टक्कर मारनी है, भीतर मार ले। इसका नहीं कहीं भी ना दिए किमे, नौकरानी कोन छोड़ रखी आड़ै। मैं थोड़ा सा चुप बैठा हूँ कि ये शर्म तै, अर टक्कर मारूंगा जी, ठाडी ए मारूंगा, सारा कुणबा जागा सो पसारे। तो एक काम कर, तू टक्कर मारे ले, अर फिर छाती देख लिए कितनी एक बड्डी ले रहा हूँ मैं, तेरी टक्कर उठा है कि नहीं? ये रोड पर पाऊंगे गुदड़े, कदे नू मानदा हो, करना पड़ेगा इलाज। बेटा, आड़े क्यां तै बैठे हो? भीतर बैठ जाओ ना। किसा भीतर बैठूं माँ जी, मैं तो एक बात बताऊं, आया तो मैं अपना घर करके था, पर इन्हें तो जमा दुश्मन दिखाई दिया हूँ मैं। दुश्मन क्या खातर दिखे सै? बेटा है मेरा तू। या बात तो माँ जी इस घर में बस आप ए सोचो हो। वो सोनू अर मधु नै देख ले, वो तो मन्नै मारण की तैयारी कर रहे हैं। नू कहे कच्चा पाणी में ना मूसे मारण की दवाई मिला के मार दे इसने। अरे, उस हरिया लुगाई ने कही है के तेरे तै किमे? इनकै शर्म तो सै कोनी, ना किसे का कान कायदा, अड़ोसी पड़ोसी सुन लेंगे तो के सोचेंगे? एकली वा कोनी, दोनों भाई की सलाह हो रही है। वो सोनू को सा कम सोचता है, अर मैं तो नू कहूँ, मैं तो है ना चल्या जाऊंगा तो बढ़िया, लिकड़ जां किते, घरां भी कोन जाऊं मैं तो। ना ना बेटा, कित जाओगे? आपका घर सै, आप चाहे कितने दिन मर्जी रहो आड़े। ये तो इसी इसी बात करण लाग गे माँ जी, मन्नै तो आण लाग गी शर्म। ठीक है, अर सारी कमी तो मेरा बाप की है, सही पूछे तो, हैं? उसका तो सहारा हो ना मन्नै, थारी बेटी भी मौज करे, जमा राज रजे। मैं समझी कोनी बेटा, तेरे बाप ने के कर दिया? या तो बात सै, मेरा बाप ने मेरी खातर किमे करया ए तो कोनी, जे किमे करया हुंदा ना, अपने पायां खड़्या पाऊँ, 20 बै कह ली मन्नै, नौकरी तो किते धरी कोनी ना, हैं? खूब ट्राई कर ली, खुद का बिजनेस कर लियो, एक अठन्नी कोन लगाण ने तैयार। बेटा, या बात तो तू सही कह सै, बिना पीसे तो कोई नौकरी कोनी, ये भी पीसा पीसा आला ने देवे सै। और मैं तो नू कहूँ सूं, इतने पीसे तू नौकरी में लगाओगा, अपना काम चालू कर ले कुछ। बिजनेस नू बातां थोड़ी चालू होंगे, और मेरा बाप तो एक फुट्टी कौड़ी का कोन सहारा लगावे। और मैं तो नू कहूँ था माँ जी, जब आप किमे सहारा लगा देंदे ना, तो मैं कोई काम धंधा कर लेंदा। बेटा, या बात तो ठीक कह सै, पर मेरे धोरै फुट्टी कौड़ी भी कोन्या। जे होंदी तो सहारा लगांदी मैं, सारे रुपये तो इस छोरे के ब्याह में लगा दिए मन्नै। मैं बताऊँ आपने, अगर जो आपकी इच्छा है ना मेरा काम धंधा स्टार्ट करवाने की, तो मैं थाने कहूँ हूँ, और सारा प्लाट कोनी पड़ा। हाँ। 500-400 गज जगह खामखां खुंड रही है, और चमासा में पानी ए भरा सै उड़ै, ना किमे आपने बनाना है, उस पर लोन करवा दो मेरा। ठीक कह सै बेटा, या बात तो तै। उड़ै किमे जामदा ना बुंदा ना, और उसमें तो माटी बिठवा राखी सै इनके दादा और ने, जब तो वो डूंगा ही होता जाण लाग रहा सै और भी ज्यादा। इब तै एक काम कर, मेरे लोन के कागज करवा ले और जड़ै मेरे तै कहोगा ना उड़ै साइन कर दूंगी। नू है बेटा, तू अपना काम शुरू कर लेगा तो मेरी बेटी ने भी सहारा हो जाएगा। सारी चीजें ही मौज हो जाएगी, सुथरा काम धंधा चल लेगा, तार दूंगा पीसे, पहले मैं आस्ते आस्ते किस्तां में बता। हाँ, या बात तो सै। फिर इन कुत्त्यां ने ना बताइए। मैं फूक्या भी कोनी मुंह लगाऊं इनने बता, मैं देखे राजी कोनी, मेरा गैल व्यवहार ऐसा करना चाहिए। ठीक सै बेटा, आप एक काम करो, आराम करो, मैं आपका खातर चाय पाणी बनवाऊँ हूँ। आराम तो पाछे करूँगा, पहले या कार्रवाई करूँ मैं लोन आली, पैसे आली। ले, बटेऊ भी ठीक ए कह सै, वो पड़्या पड़्या प्लाट के काम आवैगा, कम से कम सहारा तो लाग जाएगा। अर न्यू कह्या करै, होती चीज में तो साझा ही होया करै, तार देगा धीरे धीरे करके, कड़े जावैगा। पी ले ना पाणी। अरे आज का मतलब आज है। हाँ, सारे कागज आज तैयार हो जाणे चाहिए। यार, तन्नै तो जरा सी लागै सै, सारा बण्या बणाया खेल खत्म हो जाएगा। मुश्किल तै प्लान बणाया है। कोई भी कमी नहीं रहणी चाहिए एक भी कागज में। बहुत मुश्किल तै बात बणी है। घणे रुपया नुकसान हो जाएगा आज कागज तैयार नहीं हुए तो। हाँ, हाँ, घंटा लागै भी कोनी, मैं आ ल्यूँ घंटा पहले तो तेरे धोरै। हाँ यार, पीसे को तेरे खा के मरूँ हूँ, आके दे दूंगा। अर ले स्कैनर भेज दे किमे, वो तेरा क्यूआर कोड भेज दे, के भेज दे किमे, उसमें करूँ हूँ। अरे जबान कर दी तो कर ली, तू मेरा काम करवा, तेरा माफ कर दूंगा। हाँ, ठीक है। तावळा आ जाओ, कदे माँ देख ले। के बात हो रही है? वो हरीश किसे गैल फोन पर बतलावै था अर किमे कागजां की बात करै था अर न्यू कह था, रुपये चाहे ऊपर लाग जाइयो। मेरे तो न्यू समझ में ना आ रही, इस नंगड़ धोरै रुपये कड़े तै आवैंगे। शक तो मन्नै भी है इस पै, अक इसके दिमाग में किमे न किमे चल रहा है। फिर मैं भी न्यू सोचूं, पर देख के लिया इसनै, कितना एक नीचे गिरेगा। मेरे तो किमे भी समझ में ना आ रही, इसका दिमाग में चाल के रहा है। समझ में तो मेरे आ रही है, बस माँ कानी ढील है। जिस दिन उस कागज के चिट्ठे खुलेंगे ना, जद अकल ठिकाणे आ जाएगी। यो लिच्चड़ इसा काम करके जागा, वो छोरी की भी बदनामी गेल्या होगी। अर मैं उस छोरी की मारी डट रहा हूँ। मेरा तो कालजा पकड़्या जा है, बेरा नी के करके मानेगा। बटेऊ तो देखे पर इसतै तळै तळै। मेरा तो इस कानी देखण का भी जी कोनी करता। खानाबदोश गंदा खानदान का ये काम हो है। अपना रंग तो दिखावेगा। अर भर के भेज राख्या होगा माँ नै भी, अक बेटा हड़प ले जो किमे हड़प्या जा, अर कर लेण दे इसनै जो किमे यो करै है, किमे कोनी ठैरण दूँ। मैं डरती हांडे जा है, अर निगाह राखिए तू भी। माँ जी। हाँ बेटा। ढक दो झाड़ू नै। इब आड़ै सफाई करने की जरूरत कोनी। क्यों? इब तो अगले करेंगे आड़ै साफ सफाई। हाँ, अगले करेंगे। कौन नौकर लगवा दिया है कोई? जमा टेंशन फ्री कर दिया मन्नै सारा कुणबा। इसा के कर दिया? कुछ बताओगे? वो जो आप पै साइन कोनी करवा के ले गया था मैं। हाँ। वो जमीन के कोनी, घर के भी कागज थे, और बेच दिया वो डमडमा मन्नै, और मैं हूँ बाहर शिफ्ट। यो घर भी बेच दिया? मन्नै तो खाली लोन के कागज पे साइन करे थे, बेचण आळा पे थोड़ी ना करे थे। इतना बड़ा धोखा करा थमने मेरे गेल्या। अरे मेरी प्यारी सासू माँ, धोखा तो मेरे गेल्या होंदा आवै था आज ताईं, लेकिन वो सारा हिसाब किताब मन्नै एक के झटका में क्लियर कर दिया। तन्नै आच्छी ना करी, मैं तन्नै बेटे तै बढ़ के मान्या करती। और मेरे गेल्या कोसी आच्छी कर के रहा यो? सारा गाम के बीच में बेइज्जती करके आया था। और बात बात पै ताने दिया करदा ना तू, कमांदा कोनी, हैं, नंगड़ सै, मेरी बेबे नै दो पीसे का सहारा कोनी। देख, तेरी बेबे धोरै मन्नै पीसे ही पीसे कर दिए दिमाग तै। अरे एक काम करिए, उड़ै है ना, भिवानी टेशन धोरै ले लिए दो कमरे, सारा कुणबा आ जाओगे दो कमरियां में। शर्म आनी चाहिए, इतना बड़ा धोखा क्या खातर? शर्म क्या खातर आनी चाहिए माँ? अफसोस क्यों करो हो, थारी तो छोरी कै गया है धन, कोसा बाहर थोड़ी डगाया है मन्नै। फिर इसका मतलब हम रोड पर आ जावां के? रोड पर क्यों आओ, किराए पर रहो। के बात होगी माँ? तू भी तो बटेऊ की मान लिया करदी। अर अच्छी ये बात सै, जमीन जमीन है, हिस्सा तो सै ये, अगले लेवेंगे, बाकी तन्नै पहले दे देना चाहिए था। बेहुदे कोनी होवां, इब तू भी बेहुदी होगी अर ये भी होगे। इनका क्यां का हिस्सा था बेटा? हिस्सा तो तेरा था सारा का सारा। म्हारा हिस्सा? म्हारी तो माँ ए कोनी थी, ना मेरी थी, ना मेरी भाण की थी। माँ तो बटेऊ की थी। अर फेर तै क्यों घबराओ माँ? घबराना तो हमनै चाहिए, तन्नै तो राख लेगा बटेऊ। ना बेटा, मैं के बुढ़ापे में उड़ै जांदी अच्छी लागूंगी? ओहो, क्यों परेशान हो, लेके भी कुण जा सै? बाकी एक बात बताऊं रिश्तेदार, आज नू लाग्या तू मेरा साला है, तन्नै जमा नू सुथरा पेटा भर दिया, सारी बात सही कही तन्नै। के भाण भाई का बांट्या था, सही है, और कमा के और कर लोगे हम तो, हैं। बैग बुग पैक हो रहा है जी आपका? हाँ। यो रास्ता पड़्या सही। बिना थप्पड़ खाए चले जाओ। एक वो अच्छा रिश्तेदार है, सै तो गंदा ए आदमी, रस्सी बळ गी पर बळ नहीं गया। इस घर तै मैं नहीं, थम जाओगे। लिकड़ो बाहर, इस घर तै मैं नहीं, थम जाओगे। बेरा के है जी, बळ तो निकल जा, जै कोई बळ का माणस होगा तू, तेरे बळ का कोनी मैं। जितना तू गिर सकै है ना, उस तै फालतू नीच सूं। जिन कागजां पर साइन कराए थे ना, वे तो कोरे कागज थे, नकली, जो मन्ने दे राखे थे। नकली? एक बार अगले तै और बात कर लिए, कदे 420 में भी भीतर गेरै, जमानत भी नहीं कराऊंगा। असली कागज थे, नकली कित तै थे? कर ले। सही करे बेटा तने, इस तरह के लिए ऐसा ही होना चाहिए था। खून पसीने की कमाई है। अच्छा रे। हेलो। काय रुपये खा रहा था इनके? फोन ठा लेने दे। हाँ भाई, हो गए कागज तैयार? कोनी होए? अरे फिर मेरी क्यों बेइज्जती करवा दी ससुराल में थमने? बेइज्जती कोनी हुई जी, काट लो। बेइज्जती तो इब होगी, जब मैं धक्के मार के बाहर काढूंगा। निकल। रिश्तेदार है। अरे निकल ले रे। लकड़ा ना तुम गलीच आदमी। मैं को रिश्तेदार, सुन तो ले मेरी। अरे तेरी कोनी सुनता मैं। मैं को मेरी चल। वाह बेटा वाह, ये तो बहुत टेम पहली हो जाना था तेरे गेल यो काम तो। ए बेशरम है, शर्म कोनी है के तने? आओ शर्म तने। शर्म की बात या है जी, भीतर ओए, चल। अपणा ने कित्ते लेके कुआं पड़ जियो, शर्म ले जाओ तो थारे। और थारी म्हारी राम राम। सोनू, नू ना के देखा है? के करे है? हैं? और कान खोल के सुन ले, बेदखल करांगे, और जो भी तेरा नाम सै, म्हारा नाम सै, बहू का नाम करांगे। कित्ते जा मार बाम, कुआं में पड़। बहू का नाम कर दिया हमने तो। थारी तो औलाद सो बाबू, ऐसा क्यों करो हो? अरे इसी औलाद होया करे, हैं? म्हारा ना लगदा तलाकी भी, तै औलाद की बात करे सै। जाम राख्या सै ना, वा बोलण लाग रही है। अरे तू लिकड़ जा। बढ़िया कर, लिकड़ जा। चले जा। कौन सी हमने इसी औलाद है? कित्ते मर जा बेशक है, और म्हारी ओड़ का तो मरे रहा तू।